तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब, बिल्कुल फिट होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, लगन स्पेशल भोजपुरी ऑर्केस्ट्रा सब। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से मन से गायकी करी तनी तो 100% बाकी 2025 में गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहत तनी, गायकी रुआ के पसंद बा आ रुआ के बढ़िया मेटर नहीं के मिलत, बढ़िया से गाना नहीं के मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं के मिलत, बढ़िया म्यूजिक नहीं के मिल पाओ, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पाओ, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबन के निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे। अगर रुआ गायकी में दम बा तो रुआ के सपोर्ट करे खातिर हम हमेशा तैयार बनी। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे रुआ अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे धोबी दासो गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाह रउआ समझ से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनिया, चैनल का अभी तक सब्सक्राइब नहीं कैले, बेल आइकन प्रेस नहीं कैले, तो सबसे पहले चैनल के रउआ सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समझ के मिले। अगर गाना रउआ सबके पसंद आवता, अगर वीडियो अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देख लिया कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ समन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद है। जैसे कि आज के मेल फीमेल मैटर बा, पहले लेडीज़ के पार्ट में भैया कि साटा पयाइल बानी नाचे बारात में, मुँह में ली हब न दे द तू हाथ में। ए बाबू सुनो कि साटा पयाइल बानी नाचे बारात में, मुँह में ली हब न दे द तू हाथ में। जनी सटा तू भीरी मजा होही किरी किरी, जनी सटा तू भीरी मजा होही किरी किरी, झूठे करेला तू हमके इशारा। ए सुन, ए कहब तो आगे यह बी कहब तो बैठ जइह, सी कहब तो सट रहिया, डी कहब तो डाले तू दीह। तनी चल न राउटी के आड़ा, देह छुअते होता मोरे खड़ा। हा जवन कहबू दिहब तो हे सारा, बाकी चल न राउटी के आड़ा। तनी चल न राउटी के आड़ा, देह छुअते होता मोरे खड़ा। हा जवन कहबू दिहब तो हे सारा, बाकी चल न राउटी के आड़ा। तो उम्मीद करतनी मैटर वो सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवाल चाहतनी, चाहे रुआ रिकॉर्डिंग करवाल चाहतनी, तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमरा गावे में कहीं मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही, हम तहे राइटर रुआ समन के खाली बता सकीले, समझा सकीले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।